आणि एक लॅपटॉप गेला म्हाका को होस्ट करल्यार म्हाका स्क्रीन शेअर करचे जावं ऑलरेडी करलें म्हाका को होस्ट जाल्यार ताजें नाही. हरे कृष्ण माताजी. ओके थँक्यू. हाँ माताजी केला. थँक्यू माताजी. तो ओके म्हाका हे अपॉर्च्युनिटी दिलेले भागवत पुराण आणि महेश प्रभू आणि सगळी चरण माताजीक सगळे धन्यवाद. हांव मागेले गुरु आणि प्रभुपाद आणि कृष्णा गुरुदास करून हे सेशन स्टार्ट करता. मागेले हरे कृष्ण. जो आजचे सेशन जस्ट अ मिनिट. ओके तुमकां हे दिसतं की सेशन दिसताच माताजी. दोन स्क्रीन दिसतात की तुमकां की एकच स्क्रीन ಸ್ವಲ್ಪ ಜೂಮ್ ಕೊಕ್ಕಾಕಿ एक स्क्रीन. ओनली वन जस्ट अ मिनिट. ఇది कैसे है ओके. हरे कृष्ण. आजचे मगे टॉपिक असा क्रिएशन विदिन ईच युनिवर्स. आम्ही लास्ट टाइम आमकां युजली आम्ही टॉपिक हिंदू समाजांत आम्ही उलयता नासले विष्णू बगे उलयता नासले. आम्ही विष्णू कसले जनरिक जोन एक विष्णू बगे उलयतात आमी. जाल्यार आमकां हे भागवत कोंकणी टिमा निमती जो मस्त सत्संगा निमती हे रियलायज जाला की विष्णू एक विष्णू ना तीन तरेचे विष्णू असतात. एक महाविष्णू मागीर असणे गर्भोदक्ष विष्णू आणि क्षीरोदक्ष विष्णू. सो लास्ट वीक आम्ही लेक्चरांत ऐकले लास्ट सेशनात आम्ही ऐकले की महाविष्णू कोण आणि महाविष्णूला अवतारांत असणे कृष्णा कशी आपणाले क्रिएशन स्टार्ट करता म्हणून मी लास्ट टाइम ऐकलेले. सो आमगेले हे कंप्लीट सेशना निमती आम्ही कसल्या अर्कान घेवची की महाविष्णू कोण आणि आताचे करंट टॉपिक असा गर्भोदक्ष विष्णू बगे. गर्भोदक्ष विष्णून तसने मागीर ताचे ते जालें तशी आमी हे सगळे करून आमी कसे आमगेले हे जीवन मृत्यूचे सायकलाच्यान भायर पडचे म्हणून आमी अर्थ करून घेवया म्हणसर. सो हो महाविष्णू कृष्ण असणे भगवंत कृष्ण केन्ना हाजेच्यान खंयच्यान हे जगताक क्रिएशनाक म्हण आयले तेन्ना असणे तो कोणाल रूप घेता महाविष्णू रूप घेता. महाविष्णून असणे आम्ही युजली म्हणतात कृष्ण असणे विष्णू अवतार म्हणून जाल्यार असणे कृष्ण अवतारीश म्हण तो तागे निमती सगळे अवतार महाविष्णू क्षीरोदक्ष विष्णू आणि जाल्यार असणे आणि कृष्णावरी क्षीरोदक्ष विष्णू अवतार सो आम्ही जनरली मी उलयतात न्ही विष्णू अवतार म्हणून तो कृष्णा विष्णू म्हळ्यार असणे कोण आपणा क्रिएशनांत असणे एंटर जावची शक्ती असते ताका विष्णू म्हणतात. म्हण आता हांवें एक लॅपटॉप बनयलें म्हाका लॅपटॉपा भितर वच्चें जाता ना मागेल सीमित हांव आनी लॅपटॉप विंगड जाल्यार असणे विष्णू आणि विष्णूले क्रिएशन आणि तसने विष्णू घुसचे जाता जे एंटर करचे जात पळय तसले शक्ती आशिल्ले अवताराक असणे विष्णू म्हणा म्हळ्यार तागेल विश्वान तो वच्चे जाता ते क्रिएट केले विश्वान तर वच्चे जाता. सो आमी
एक जनरिक जो आम्ही अर्थ करूं की विष्णू तीन तऱ्हेचे असं, एक महाविष्णू, एक गर्भोदक्ष विष्णू आणि तिसऱ्याचे शिरोदक्ष विष्णू. सो आजची टॉपिकान लास्ट टॉपिकान आम्ही अर्थ करून घेतला की महाविष्णू कशी ಕಾರಣ ಜಲ ಅಂತಸ್ನೇ ನಿದ್ಲೆ ಉರ್ತಾ आणि तगेल निदलेल तेनासने तो निदलेल त्यांना क्रिएट करतात. म्हणा आम्ही अकस्मात आम्ही कसतरी क्रिएट कर का म्हणा एक बेसिक थिंग उरता आम्ही कसं कर का निदेशन उठका आम्ही उठून काम कर का जाल्यार असणे भगवंत जाल्यार विष्णू असणे निदलेल त्यांवर आपणाला क्रिएशन करचे जाता. सो भगवंत निदलेल त्यांना असणे एक श्वास इतलं की आम्ही श्वासांत असणे तगेल हे पोर्स रोमाचे जो स्किनाचे पोर्स असते सान पोर्स पोर्साचे नसणे अशी बबल्स जे नसणे सोप बबल्स कशी येत तशी असणे हंगा मल्टिपल युनिवर्सेस बाहेर पडतात बॉडीचे. सो बर्न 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 युनिवर्सेस उरता आणि मागीर हे महाविष्णू असणे सगळे आपणा सगळे बबल्सा भितर एक्सपांड करता आपणाक म्हळ्यार तो महाविष्णू थंयच आसा आणि तगेल तो जॉन तो आणि विंगड विंगड युनिवर्सान वता. सो कसल्याक वता कसल्याक म्हळ्यार असते ते युनिवर्स सॉरी बबल्सान वता ते बबला भितर असणे तो युनिवर्स क्रिएट करता. सो आता आम्ही हे अर्थ करून घेतले की कृष्ण असणे कशी कृष्ण एक्सपांड्स एज महाविष्णू मागीर कृष्णा काही निघता कॉजल ओशन जो कारण कारण जल म्हण हे क्रिएशनाक असणे कारण झालेलं असणे ते जल आणि मटेरियल स्पिरिच्युअल स्कायन हे महाविष्णूवरचे काही स्पिरिच्युअल स्कायन तसं स्पिरिच्युअल स्काय म्हणा आध्यात्मिकचे हंतुंतच असतो जाल्यार ते बबल असणे ते मेटेरियल क्रिएशन थंयचे असणे मटेरियल जो आध्यात्मिक सॉरी भौतिक जगत स्टार्ट जातं बिगिन्स फ्रॉम हिम. नेक्स्ट आम्ही हे अर्थ काय घेतला की इनन्युमरेबल युनिव्हर्सेसने बाहेर पडता महाविष्णूकडे म्हणून महाविष्णू नसणे एक्झेल करत एक्झेल म्हणून श्वास सोडचे इनहेल एक्झेल म्हणतात ना मी योगा करतात तस ते टायमार असणे एक्झेल करलेले त्यांना असणे अनलिमिटेड युनिवर्स बाहेर पडतात बबल्स बाहेर पडतात ते हंतून तसने क्रिएशन स्टार्ट जातं आणि इनहेल करत तशी ते सगळे बबल्स सगळे बॉडीत वापस होतात. म्हणजे हे पोर्स एक एक पोर्सा निमती एक एक युनिवर्स बाहेर पडतं. सो लाईफ टाईम अशी असणे एक ब्रेथ असणे एक युनिवर्साचे आमगे लाईफ टाईम नाही एक युनिवर्स जो एक जगताचे एक मटेरियल जगताचे लाईफ टाईम जो त्याचे कसं म्हणतात त्याचे एक अवधी म्हणतात तशी अवधी जाऊन महाविष्णूने एक ब्रेथा निमती आमगेली साध्य असं मागीर मटेरियल वर्ल्ड म्हणजे हे आध्यात्मिक जगत सॉरी भौतिक जगत असणे तीन फेजेसाच्यान भायर पडता एक क्रिएशन आमी कोणतरी जन्माता मागीर मेंटेनन्स ताका असणे ताका पालन पोषण तागेले ग्रोथ सगळे पळयतात आमी मागीर डिस्ट्रक्शन मागीर ताका तो मरण होता जो ते कसं झालं तशीच असणे क्रिएशन युनिवर्स जन्माक येता ताका मेंटेन करतात मागीर ताका ते एक डिस्ट्रक्शन होतात हे तीन सायकल असणे रिपीट अगेन अँड अगेन हे पदे पदे जातं केन्ना केन्ना कृष्णा हे भौतिक जगत असणे सॉरी महाविष्णू श्वास घेता आणि सोडता ते पदे पदे हे कन्स्ट्रक्ट जातं असं महाविष्णू असणे गर्भोदक्ष विष्णू जेवण असणे सगळे एक बबल आता आम्ही मल्टिपल बबल्स पळयले महाविष्णूले आजूबाजूकडे तो न्हिदला आणि तागेले महाविष्णू लागी लक्ष्मी ना महालक्ष्मी लागी अनंत शेष ना तो तो कंप्लीट असा महाविष्णू. सो तो स्पिरिच्युअल वर्ल्डांत आसा आणि ही इज कंप्लीट तसले हंतून असणे तो आता गर्भोदक्ष विष्णू जावन येता गर्भोदक्ष विष्णू टायमार असणे तो अनंत शेष आणि लक्ष्मी घेऊन येता. आता गर्भोदक्ष विष्णू असणे महाविष्णू असणे आपणाल बबलांत ते सायडाक अशें सगळे युनिवर्सल बबलांत एंटर मारताना असते तागेलें नाव असणे गर्भोदक्ष विष्णू म्हणून जाता. हे सेकंड एक्सपान्शन ऑफ कृष्ण जो सेकंड कृष्णान सेकंड एक्सपान्शन म्हणून सांगून वचेलें सॉरी सेकंड ऑफ विष्णू मागीर
गर्भोदक्ष विष्णू फिल्स हाफ द युनिवर्स ऑफ वॉटर विथ वॉटर. गर्भोदक्ष विष्णू नसणे तो युनिवर्स म्हळ्यार ते हाफ बबल असणे म्हळ्यार बबल म्हळ्यार राऊंड जाल्लेले एक स्पेअर असले तांदूळ भितर असणे तो अर्धा ताजेचे अर्धा असणे युनिवर्स अंत हे पटे बद्दल कसले उदक भरता कशी ते उदक ते उदकाचे कसले हे तगेल घाम विष्णूले घामांत असणे उदक भरता फुल आणि तेन्नाच न्ही अन, ते गर्भोदक्ष विष्णू ते बेसले कडेन तो ताजे मागीर अनंत शेष येवन राबता. अनंत शेषार न्ही तो विराजमान जाता आनी लक्ष्मी देवी येवन तेगेले सेवा करतात. सो गर्भोदक्ष दिस वॉटर इज कॉल्ड एज गर्भोदका ओशन. द लॉर्ड रेस्ट ऑन अनंत शेषा. मागीर आता गर्भ गर्भ आता मी एक सुंदर आम्ही अर्थकांग घेवत की हांगा गर्भोदक्ष विष्णूले पोटाचे न्ही एक कमल भायर पडता आणि ते कमला वयर न्ही ब्रह्म जन्मात येता आणि ब्रह्म क्रिएशन स्टार्ट करता. सो आम्ही हे इतले अर्थकांग घेवत की कशी आमकां हाऊस एक जन्माक दिता पळय आमगेले हाऊसू बरो एक संबंध उरपी तशी आमगेले भगवंता बरोबर आमगेले संबंध न्ही पोटाचे ना गर्भाचे ना स्टार्ट जाता. सो ते एक कॉन्शियसनेस म्हळ्यार फुल युनिवर्साचे कसले मनस्थिती कोणा बरोबर कडेन आसा हे कॉन्शियसनेस सगळे सेंटर ऑफ सेंटर खंयचे गर्भात कोणाले विष्णूले गर्भांचे स्टार्ट जाता आणि तेही स्टार्ट जाता कोण तेही येवन राबता कोण लॉर्ड ब्रह्मा. ब्रह्मा म्हळ्यार कोण आम्ही कशी आता आम्ही सांगतात ते पोझिशन इट्स अ ब्रह्मा म्हळ्यार एक पोझिशन की मनुष्य. सो सो ब्रह्माले ब्रह्मा म्हळ्यार जनरली एक जीव आमगे वर तुमगे वर सगळे कडे वर एक जीव जाल्यार हे जिवात्मान असते तागेले पयलींचे जन्मांत ताणी खूप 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 पुण्य काम करलेल्याक असणे ताका हे डेजिग्नेशन मेळटा कसे आम्ही सीएम जावचे कसले आम्ही मस्त सगळे पॉलिटिकल पायस क्वालिफिकेशन आमी घेतात कोण तरी जज जावका म्हळ्यार न्ही मस्त सगळे ताणी स्टडीज करका मागीर नेक्स्ट न्ही ऑन लॉ शिकका मागीर मस्त दीस मस्त वर्ष प्रॅक्टीस करका तेजे नंतर अप्लाय करका तेन्ना तेगेले अकस्मात मेरिट्स बरे असल्यार ताका जज्जा पोझिशन दितात. तशी न्ही ब्रह्मा पोझिशन वरी एक रिस्पॉन्सिबल पोझिशनाक न्ही ताणी मस्त तागेले एक कर्म पुण्य कर्म करलेल्याक न्ही ब्रह्मा चढून हांव वरी ब्रह्मा जावेत तुम्ही वरी ब्रह्मा जावेत आमगेले अकस्मात पुण्य तितले तितलं होड पुण्याचे माउंटन म्हणतात तुका पुण्याचे आमगेले कितले कमी माउंटन म्हळ्यार आमी पदे पदे एन्झायटीन तशें पावतात जाल्यार ब्रह्माल पुण्य इतलंच की ताका एन्झायटी म्हणची ना एन्झायटी म्हळ्यारच न्ही चिंते कसले ना ताका तितलं बरे पुण्य ताणी करून घेवन हाडला. नेक्स्ट ब्रह्मा असणे आता मागीर ब्रह्मा कसं करता ब्रह्मा असणे कृष्णाक असणे कृष्णाचेर मेडिटेट करता आणि मेडिटेशनांत असणे कृष्ण सांगता कृष्ण सॉरी विष्णू तांकां कशी हे जगत क्रिएट करचे हे विंगड विंगड जगत असणे कशी क्रिएट करचे ताणे तशें हगूर्त ब्रह्म असणे सूर्य चंद्र सगळे क्रिएट करतात मागीर असणे स्पिसीस म्हळ्यार विंगड विंगड जीव क्रिएट करतात मागीर ताका असणे विंगड विंगड स्पिसीस क्रिएट करून ताका बॉडी स्ट्रक्चर दिवन युनिवर्साक एक स्ट्रक्चर दिता सूर्य सकाळी येवका मागीर फोटोसिंथेसीस जाता मागीर प्लांट्स येता प्लांट्सर असणे आमी आमगेले असले लोक आणि प्री एनिमल्स सगळे डिपेंडंट आसा अशी एक स्ट्रक्चर ऑफ द युनिवर्स कोण क्रिएट करता ब्रह्मा कोणाक हे ब्रह्मा कशी हे नॉलेज आयलो तो तेन्ना जन्मार येयलो आणि एकलो आशिल्लो तो ब्रह्मा जाल्यार वरी ताका कशी ताका हे नॉलेज कशी येयली तसं म्हळ्यार तो कृष्णाचेर ब्रह्मा सॉरी विष्णूचेर न्ही तप म्हण एक आवाज येता तितले तप करता तो आणि ताका हे सगळे नॉलेज येता आणि तो हे क्रिएट करता मागीर आमगेल ब्रह्माक असणे कितले माते 4 माते हा अकस्मात आम्ही हे आमगेले कसे आमगेले हे युनिवर्साक आमगेले देशाचे प्राईम मिनिस्टर कोण
मोदी. सो विंगड देशाच्या हांगाचे मी आम्ही आवांग UAE असा हांगा विंगड राज्य चलता हांगाचे लिडरशिप विंगड असा. सिमिलरली आता अमेरिकाचे लिडरशिप विंगड असा. सो तशीच असणे आमगेल युनिवर्साचे ब्रह्माक असणे चार माते ताचे खातीर आमगेले चार वेद असा. सो आणि इन लार्जर युनिवर्सेस म्हणल्यार होडोड युनिवर्स आका आणि आमगेल युनिवर्स असणे आशिलान सान युनिवर्स आमगेल बबल मस्त सान आसा. आमगेल बबल इतले सान आसा आणि आणि का होडोड होडोड म्हळ्यार अकस्मात चार ब्रह्माचे जगत असल्यार न्ही मस्त सान आसा आमकां कितले हे विशाल दिसता जगत जाल्यार न्ही आमगेले ब्रह्मा आशिलान सान के आणि तशी असणे दहा मातेचे ब्रह्मा 100 मातेचे ब्रह्मा 1000 मातेचे ब्रह्मावरी असत. सो महाविष्णू नागाच्यान कितले काउंटलेस युनिवर्स भायर येता काउंटलेस बबल एव्हरी बबलांत असणे तो गर्भोदक्ष विष्णू जावन येवन तगेल पोटाचे नसणे तई अनंत शेष आणि लक्ष्मी तगेले सेवेंत राबतात आणि तगेल पोटाचे नसणे सगळे जगतांत एक एक ब्रह्म भायर पडतो आणि आमगेल इंद्र जो आमगेले सॉरी आमगेले जगताचे ब्रह्मा चार माते आसा आणि शिवाक न्ही शिवाक एक माते आसा जाल्यार विंगड विंगड जगतांत न्ही विंगड विंगड ब्रह्मा आणि शिवा आणि इंद्राक न्ही कोटी कोटी दोळे आसा आमगेले इंद्राक न्ही कमी दोळे आसा. सो अकॉर्डिंग टू क्रिएशन न्ही तांकां तांगेले हे दिला नॉलेज दिला. द जलावरी हे सगळे सुप्रीम म्हळ्यार हे जगत न्ही हे जगत सगळे तो महाविष्णू चलयत आसा जो कृष्णा चलयत आसा जलावरी आमकां म्हणस न्ही तोणी हे पुरुष अवतार क्रिएट करन वापस तो येवन न्ही आपणाले कृष्णा म्हण येवन आपणाले ओरिजिनल फॉर्मात न्ही येवन आमगे बरोबर पास्ट टाइम जो लव केस म्हणटा तुका प्रितीच्या आदान प्रदान करचे आमगे लगी येता कितले आमगे बरो आमकां आमी ओन्ली 500 इयर्स आमी कितले पुण्य म्हणटा म्हळ्यार आमकां अर्थ घेवंक आमकां कृष्णाक जल्माक येवन आमी बरे 500 वर्षांत असणे आमकां अजून ओन्ली 500 इयर्स म्हळ्यार युगवरी न्ही युग 500 इयर्स मागशेन मात्र कृष्ण जन्माक येयले 5000 इयर्स सॉरी 5000 इयर्स मात्र मागशेन कृष्ण जन्माक येयले आणि सो आमी इतलं आमकां नशिबान मानका की आमकां कृष्णा पास ताचे खातीर इतले आमकां मधुर जावन स्क्रिप्चर्स मेळटा जस्ट इमॅजिन आणि आमकां मस्त वर्ष जालेले असल्यार आनी का मस्त वर्ष आमकां हे स्क्रिप्चर्स सगळे हेजे अनुभूती उरून जालेले. सो आमकां हे इतले सगळे सायंटिफिकली आमी अंडरस्टँड करता जाल्यार हे सायंटिफिकली अंडरस्टँड करचे कसने आमी हे अर्थ करूं की कंचे सायंटिफिकली आमी आतां कृष्णाल कशी महाविष्णू न्हिदले मागीर गर्भोदक्ष विष्णू आयले ते सगळे आमी अर्थ करचे अर्थ करूं जाल्यार हे लॉजिकान असणे आमी कृष्णा करचे ओन्ली लॉजिकान अर्थ करचे जाणा केन्ना ते स्पिरिच्युअल कनेक्शन ना जाल्यार न्ही एक आमकां फॉरेन म्हळ्यार एक गोतनाशेन मनशान कसकी करल्यावर दिसता जाल्यार आमी हे आमगेले एक संबंध न्ही कृष्णा बरो जोडसे जाल्यार आमकां महाविष्णू आमगे संबंध इतले सगळे करता आसा गर्भोदक्ष विष्णू आमगे संबंध इतले सगळे करता आसा शिरोदक्ष विष्णू आमकां संबंध कितले सगळे करता आसा म्हणस न्ही आमकां एक अनुभूती जो एक ग्रॅटिट्यूड फील जाता कसल्याक सगळे हे सगळे कसले हे सगळे करचे नेसेसरी कसले आसा ओन्ली वन थिंग की आम सगळे जिवाक न्ही तेगेल धामा घेवन वचचे कसने हे सगळे ताका लिला करचे पडटा हे सगळे ताका प्ले करचे पडटा वचून न्हिदून युनिवर्स क्रिएट करून आमकां एक आमगेले एक होड आमगेले इल्युजन जो बबल आमगेले रेडी करून आमगेले एक जगत उरता तातूंत आमकां स्पिरिच्युअल जो आध्यात्मिक जीवन दिवसूचे एक इतले कोटी कोटी जन्मांत असणे देश एक सान जन्मांत असणे आमी एक सान जन्म आमी कृष्णाक दिले म्हळ्यावरी आमकां इतले सान कृष्णान वचून म्हळ्यार कितली की युगा युगांत असणे एक सान टायम आमी कृष्णाक दिल्यार आमकां हे जगत जीवन मृत्यू सायकलाच्यान भायर पडचें जाता. सो आमकां ओन्ली अकस्मात आमकां सायंटिफिकली अंडरस्टँड करचें गेल्यार मस्त सगळे अंडरस्टँड करूं
जाल्यार केन्ना तेका स्पिरिच्युअलिटी जोडता जो कनेक्शन जोडटले आमगेले कनेक्शन भक्तीचे ते भक्तीचे कनेक्शना निमतीच आमी हे सगळे हे नॉलेज नाही तर हे नॉलेज सगळे वेस्ट. कशी आमकां सायन्सान आमी शिकयताले बटरफ्लाय अशी बटरफ्लायाचे पंख कशी आसा हिबस्कस अशी आसा ताका मदीं ताचे स्टेम्स कशी आसा ते सगळे आमी कशे आसा सेम वे आमी हे अर्थ करून घेतल्यार जालें. जाल्यार वेन आमगेले हांगा पर्पज आसा ते हिबस्कसाक अर्थ करून घेवचे आमगेले कसले पर्पज ना अंटील एंड अनलेस आमी ते सायन्स स्ट्रिमाक वचून ताचे निमते आमी एक सायन्स प्रोजेक्ट करतात की कस तरी करतात जाल्यार न्ही हांगा हे नॉलेजा निमती ईच अँड एवरी पर्सन मी तू मी सगळे लोक आमी हांगा जोडले सगळे जिवाक न्ही जिवा जो डिवोटीजाक न्ही सगळे लोकांक एक हेल्प जेवचे न्ही हे नॉलेज आसा. हे नॉलेज आमी सायंटिफिकली घेतल्यार न्ही विदाउट ऍडिंग स्पिरिच्युअलिटी इट जस्ट अ नॉलेज बट आमी हे अर्थ करून घेवं की कृष्णा हे सगळे इतले सगळे त्रास कसल्याक घेत आसा ताका कसले करप म्हणना तुम्ही आमी सोडून येयला कृष्णा जाल्यार असणे आमकां आमचेर आशिल्ली प्रिती खातीर असणे आमकां रिक्लेम करचे तो हे सगळे आमकां अनलिमिटेड ऑपॉर्च्युनिटी दिता आमकां एका नंतर एक ऑपॉर्च्युनिटी दिता ह्याचे हे हांग तूं चुकलो आणि कशी जीपीएस म्हणटा जीपीएसात पळयता अकस्मात वता वता आमी रोड चुकले तेन्ना असणे आमी रिडायरेक्ट करता जीपीएस तशीच असणे हांगा कृष्णा आमी कितले पण चुकला वरी आमकां सोडून दिना आमकां रिक्लेम करचे कसली अनलिमिटेड ऑपॉर्च्युनिटीज दिता कशी क्रिएशन रेडी कर नसणे ब्रह्मानी ती सगळे क्रिएशन रेडी करता मागीर कृष्णा आपण जावन येवन आपणाले लिहिले सगळे पास्ट टाइम सगळे भक्ता बरोय करता ते काही स्क्रिप्चरान जोडसून कितली की भक्ता आदी लोकांना असणे आपणाले स्क्रिप्चर्सान घाल स्टोरीजान घाल प्रवचनान घाल कितले सगळे कर नसणे हे कृष्णाक असणे रेडी करून दिता ताचे खातीर असणे आमी एक म्हळ्यार इतले सगळे कर लायल्याक न्ही आमी हांव एक ब्रह्माल एक स्टोरी सांगता ब्रह्माक न्ही केन्ना केन्ना दिसता आशिल्लें की आमी इतले ब्रह्माक न्ही केन्ना एक पण द्वारका गेले ब्रह्मा द्वारकान गेले तेन्ना न्ही ब्रह्मान न्ही द्वारपालाक सांगलें की कृष्णाक सांग हांव ब्रह्मा आयला म्हणून मागीर द्वारपाल न्ही वचून कृष्णाक सांगता की ब्रह्मा तूं ब्रह्मा तूं द्वारपाल वचून कृष्णाक सांगता की ब्रह्मा आयला तुका मेळचें कृष्णा म्हणून मागीर कृष्णा सांगता खंयची ब्रह्मा आयला तेन्नाच न्ही कृष्ण द्वारपाल येवन न्ही कृष्णाक ब्रह्माक येवन सांगता तुमी कोण ब्रह्मा खंयची ब्रह्मा तुमी विच ब्रह्मा म्हळ्यार तशेंच न्ही अरे वापस ब्रह्माक कशें विचित्र दिसता असले कसले हांव ब्रह्म आसा आनी कोण ब्रह्म आसा एका ब्रह्म आसा जाल्यार ताका गोतना की तो पोझिशन न्हू तो हे न्ही कसले पर्सन न्ही कशी नरेंद्र मोदी इज अ पर्सन नरेंद्र मोदी इज डिफरंट जाल्यार न्ही सीएम सॉरी प्रायम मिनिस्टर आज प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदी आसा म्हापशेन कोण आशिल्ली की मुखार कोण आशिल्ली की सो कशी डेजिग्नेशन चेंज जाता ब्रह्मार पोझिशन वरी चेंज जाता ब्रह्माल आसतना 100 वर्ष जाली तशी तागेल 100 वर्ष जाली तशी तो स्पिरीट मरण वता म्हळ्यार तो गेले पेनलेस डेथ उरता आनी अनदर खंयचे तरी विंगड ब्रह्मा ते पोझिशनार बसता सो सिमिलरली अशी तो ब्रह्माक ती नॉलेज नाशिल्ली ते वचून नसते कृष्णाक वचून सांगता कोणाल खंयची ब्रह्मा म्हण विच ब्रह्मा तेन्ना असणे ब्रह्मा सांगता फोर हेडेड ब्रह्मा म्हणून सांग म्हण ओके फोर हेडेड ब्रह्मा म्हणून सांगल तशेंच न्ही ओके पण असणे तो वचून द्वारपाल असणे वचून कृष्णाक सांगता फोर हेडेड ब्रह्मा आयला म्हणून तेन्नाच न्ही ब्रह्मा मागीर कृष्णाले उलयता उलयता सांगता तुम्ही अशी कसाक म्हाका विचारले कृष्णा की विच ब्रह्मा म्हण आणि ब्रह्मा आसा म्हाका सोड आनी ब्रह्मा आसात की म्हणून विचारता तेन्ना कृष्णा दोळे बंद करन न्ही सगळे विंगड विंगड जगताचे ब्रह्माक सगळे आपयत ताई न्ही ताई बसले कडे कृष्ण ब्रह्मा पळयता खंयचे कोण एक 100 हेडाचे ब्रह्मा आसा 10 हेडाचे ब्रह्मा आसा आणि 200 मातेचे ब्रह्मा असे विंगड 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 1000 ब्रह्मा हाताचे ब्रह्मा अशी सगळे लोक येतात मागीर
ताणी लॉर्ड शिवा, विंगड युनिवर्साचे लॉर्ड शिवा, विंगड युनिवर्साचे इंद्र, सगळे लोक कापतात. त्यांना ब्रह्माक असणे अर्थ जाता की मागील जगत आशिलान सान जगत आणि मागेल पोझिशन आशिलान सान पोझिशन. सो जस्ट इमॅजिन अकस्मात ब्रह्माल पोझिशन इथं सान असलेलं त्यांना आम्ही कोण, आम्ही एक ब्रह्माल क्रिएशन आणि तेवरी कितले की ब्रह्माल लाईफाचे एक दिवसाचे कितले की अंतून असणे दिवसांत असणे एक सान आमकां एक पोझिशन आमगेली. आम्ही कितलं आम्ही टेन्शन घेतात. आमगेल पोझिशन ब्रह्माक ते हंबलनेस हाडले द्वारकानाथान. आम्ही कोण ब्रह्माला एद्राक पळोवचे गेल्यात. ब्रह्माक असले असले क्रिएशन महाकृष्णासने महाविष्णू जावन मागीर शिरोदक्ष विष्णू सॉरी गर्भोदक्ष विष्णू जाता. मागीर ब्रह्मा कशी क्रिएशन स्टार्ट जाता पळय. शिरोदक्ष सॉरी गर्भोदक्ष विष्णू थंयच्यान असने लक्ष्मी आणि अनंत शेषा घेऊन थंयच्यान वचून सोडतात ते युनिवर्स सोडतात. मागीर ते एक्सपांड जातात कशी शिरोदक्ष विष्णू घेऊन एक्सपांड जातात. ते नेक्स्ट क्लासान तुम्ही अर्थ करून घेऊन. सो हे कंच कृष्ण गर्भोदक महाविष्णू जाता, गर्भोदक्ष विष्णू जाता आणि शिरोदक्ष विष्णू जाता आणि सगळे परमात्मा म्हणून सगळे हृदयान आसा. आणि कंच कृष्ण कितली युगांत असणे पुण्य कर्ण असणे कंच कंच कृष्ण जावन येवन असणे लिले करता भक्त लोकां बरोबर लिले करता. तागेल भगवद्गीता आमकां सगळे आयकोचेक मेळटा. असले कृष्ण असणे इतले पॉवरफुल आशिल्ले कृष्ण असणे तो असणे आपणाले नाम नाम जपांत असणे प्रेझेंट असा. सो तसले कृष्णाक असणे आम्ही कशी कंट्रोल करत प्रीतीन मात्र कंट्रोल करत. कशी कसलाय कंट्रोल करता कसल्याक म्हणून आम्ही तेगेल सेवेन वचका तेजे खातीर कंट्रोल करतात की तेगेले तेगेले संगत जेवका आमकां तेजे खातीर करता. कसल्याक ते हरे कृष्ण महामंत्र तेजे खातीर असणे इतले सगळे लिले करलेले असणे कृष्णाक असणे कशी आम्ही ग्रॅटिट्यूड जाऊ भक्तींत आम्ही कनेक्ट करून राबत. हे सगळे लेक्चराचे टेक अवे म्हळ्यार असणे असले स्ट्रॉंग आशिल्ले जेव्हा असले आमगेले सगळे क्रिएशनाचे सेंटर जालेले असणे गर्भोदक्ष विष्णू आणि सेंटर जालेले असणे महाविष्णू. ते सगळे कसने कंट्रोल कस तागेकिंत प्रिमावेल जाले जो मागशेंचे म्हळ्यार कृष्ण हे सगळे कंट्रोल एक हरे कृष्ण महामंत्राचे आमी तांकां ताका कनेक्ट करत आमी ताका तागेले आपणाले कंट्रोल इन नॉट इन अ बॅड वे कंट्रोल इन अ म्हळ्यार कृष्णा तुगेल सेवे करचे तुगे बरोबर राबका म्हण केला जो म्हाका योग्य ते आसल्यार तूं दवन घे म्हणजे ताचे खातीर न्ही हरे कृष्ण महामंत्रांत न्ही कृष्णाक तसले कृष्णाक आमी समान दवन घेवत. सो हे सांगून हे न्ही हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सो आमी हे जस्ट ओके. सो हे सांगून हांव वचने हे मागीर क्लास एंड करता. थँक्यू माताजी थँक्यू सगळे डिवोटीजाक मागेल कसर चूक जाल्यार म्हाका क्षमा करा.